हाय फ्रेंड, सोमन के जोहार। तो तनिमान कैसा आहा? तो মই একচুৱেলি আজ মৌচমটা ভাল কাৰণে घर से निकला हो। तनिमान देखे पारा साथ में आहे मोर मिसेस, वो पीछे बाटे आहे। एक बार हाय बोल दे। और साथ में মানে बहुत अच्छा लागत है संगे संगे घूरत ही। और वो की बोले ना, ওইটা हमनी खेती मान के तनिमान देखे पारा था। सभी दिखे चारों किनार एकदम हरा भरा हो चुकलाक। आज के मौसम इतना सुंदर है, इतना सुंदर है। दिन में इतना রোদ দিলে, কিন্তু এটা সময় में इवनिंग के समय इतना सुंदर বতর দেখে যে আর घर রাহেক মন नहीं जाते। সেলে कहला चल थोड़ा आली बाटे घुरबोई। तो तनिमान देख पारा था कितना मोछा, एकदम बिंदास, कोनो नो टेंशन। माने तो मिही मिही मौसम ये हवा मारा थे, तो साथ में दिल के भी सुकून मिलो थे, मन के भी सुकून मिलो थे। और ऐसा समय में यदि हमने मान थोड़ा टाइम निकला के रास्ता घाटे पुदली में थोड़ा शरीर के যদি हमनी ठीक करे के হলে অলপ চলা বুলা কৰে লাগি, তো हमनी के शरीर के निश्चय ভাল হয়। মই আশা কৰোঁ কি তনি চব মান ভালেই আহা। তো মোৰ जितने भी फेसबुक फ्रेंड আহা, তো मोके फॉलो करबा और মই वीडियो मान के लाइक शेयर करते रहबा, जाते मैं तोहनी के सपोर्ट में थोड़ा आगे बढ़े परम और तोहनी ले अच्छा सा वीडियो मान के बनाए के तोहनी मन के देखे परम। तो आज के वीडियो में इतने रहे, तो इसने मिलते रहो नेक्स्ट वीडियो में। सब मन के बाय।